छपु विदेशी बाखं ब्वनेत्यना। बाखंया शीर्षक दु न्हाय्कं। थुकिया च्वमि लियो लेस्पी खः। थ्व छपु बांलाःगु पति बाखं खः। थुकी चाहिँ नि मानवीय चाहिँ नि स्वभावयात क्यनातःगु दु। बाखनय् छम्ह पात्र मिखां मखंम्ह पति पात्र दु, ल्यासेम्ह पात्र, तर वइत छम्ह मिजं नं यय्की। जिथें न्याम्ह मिखां मखंम्हय्सित चाहिँ नि छ मिजं नं चाहिँ नि छाय् यय्कू धइगु खँ इमि जूबलय् चाहिँ नि मिजं नं चाहिँ नि छन्त यय्कूगु पति छगू कारण दु। जि चाहिँ नि जिगु ख्वाः थ्व नक्सां चाहिँ नि बांमलाः कि छि तसकं छ्याकः, जिगु रूप हे मरु, छंगु छ मिखां मखंम्ह पति, जि रूप मरुम्ह जुयाः जिं छन्त यय्कूगु खः, छनापं ब्याहा यायेत्यनागु खः धइगु किसिमं थन खँ जुइ। लिपा थुकिया रहस्य छु धइगु चाहिँ नि बाखंया अन्तय् चाहिँ नि क्वचाय्कातःगु दु। बाखं न्यनेबलय् न्ह्याइपुसे रहस्यमय जू। थ्व बाखं तीर्थराज तुलाधरं अनुवाद यानातःगु पति आखे नांगु बाखं सफुतिं साभार यानाहयागु खः। न्हाय्कं, पौ 1। पौ चाये हःसा ज्यू धकाः जितः धाल छं। जितः प्रियानी, जितः छम्ह मिखां मखंम्ह जीवयात गुम्हेस्यां न्ह्याबलें खिउँथाय् ल्हातं पुचिपुचि यानाच्वनी। खिउँथाय् च्वनाच्वंगु जिगु पतिं पिज्वइगु दुःख खनाः छ मग्याः ला? अन्धातय् मतिइ हय्ब्वनाच्वनीगु निराशां छन्त मख्याः ला? प्रियानी, छ सुखी खः, छाय्धाःसा छं खं। स्वयेगु, अहो, स्वयेगु। वचुगु आकाश, निभाद्यः व रंग छता छता दतले तिफाये फइगु गज्याःगु आनन्द। खः, न्हापा गुगु बखतय् जिके नं व शक्ति दु खः। 10 दँ दुबलय् मिखां मखंगु। आः जि 25 दँ दयेधुंकल। 15 दँ मछि दत, जिगु छचाःखेरं फुक्कं खिउँसे च्वं, हाकुसे च्वं। प्रकृतिया रूप लुमंकेबलय् न्ह्याक्व कुतः याःसां सितिं वं, जि वइगु ला वं हे ल्वःमने धुंकल। गुलाब स्वांयागु नु जिं स्यू, वइगु आकार ल्हातं थियाः अन्दाज याये फु। तर वइगु नांजाःगु रंग गुगु नापं संसारय् बांलाः धाःपिं मिस्तय्त लनी, व ला जिं ल्वःमने धुंकल। बा, जिं बयान याये मफु। गबलें गबलें थ्व ख्वातुसे च्वंगु खिउँगु गाबः दुने छुं छां पालपाल थी थें च्वनावः। डाक्टरतय्सं व हि चाःहिउ धकाः धाइ। उकिं लाखे जिं हानं मिखां खनीतिनि धकाः आशा याःसां ज्यू धाल। म्वाः मदुगु आशा। 15 दँ तक पृथ्वीयात बांलाकातःगु जः मदय्क च्वने धुंसेंलि आः व हानं सी धुंकाः तिनि चूलाइ। उखुन्हु जिके छगू गजबगु भाव वल। क्वथाय् पचिपचि यानाबलय् जिगु ल्हातं थुल, अहँ, छं अन्दाज याये फइ मखु, न्हाय्कं छपाः। उकिं न्ह्यःने फ्यतुनाः जिं भ्वासि चायाः संसिइ क्वकया। हरे, जिं थःत छकः स्वये दःसा छु जक मयाये, जि बांलाः ला बांमलाः ला सीके दःसा। नाइसे च्वं थें हे जिगु छ्यंगू नं तुइसे च्वं ला मच्वं ला, ताःहाकःगु मिम्चा सँया उखे जिगु मिखाग्वः बांलाः ला बांमलाः ला। उबलय् स्कुलय् ब्वनाच्वनाबलय् अमिसं झीत ताउ तक न्हाय्कं स्वयाच्वन कि अनं लाखय् पिहां वइ धकाः धाइगु। आः ला जिं थुलि हे धाये फु कि व जिगु न्हाय्कनं पिहां वःसा छु नि छु जुइ, जिं ला वइत खनी हे मखु। नकतिनि अमिसं ब्वना न्यंकूगु छंगु पति बैंक छगू ताथ फातपुगुलिं जिमि मां अबुया नं ध्यबा स्यन ला धकाः नं छं न्यनाहःगु दु। जिं ला व विषयय् छुं मस्यू, तर अपिं ला तःमि हे तिनि। जितः माक्व बियाच्वंगु हे दु, जिं ल्हातं थ्यूताय् तक रेशम, मखमल आदि मूतूगु वस्तु जक ध्वः दु। नयेगु नं छुं क्वमह्यं, जिगु म्हुतु साकेत न्हियान्हिथं न्हूगु न्हूगु घासा दय्कू। उकिया निंतिं आनि जिमि मां अबुपिं बांलाक हे म्वानाच्वंगु दु धाःसां ज्यू। प्रिय पासा, आः छ तःजिगु देय् बिलायतं लिहां वये धुंकल, छं जि खनाः भचा कन्ना नं चाः जुइ। उकिया निंतिं लाःबलय् पौ छपौ निपौ च्वयेगु या। पौ 2। जिं छन्त थौं छु कनेत्यंगु जुइ धकाः आनि छं छुं हे सी मखु। ओहो, छ ला न्हिलिवा उइ थें। छं बिचाः याइ कि जि मिखा नापं न्हिपु नं तंकल। जि छम्ह प्रेमी दत। खः पासा, जि मिखा मरुम्ह मिसायाथाय् छम्ह ख्यालि च्वं वइम्ह दु। थुलि धाये धुंसेंलि आः धायेमाःगु हे छु दु नि? मिखां मखंम्ह प्रेमं जितः नं थः भाःपाः थ्व गुण याःगु जुइ। व जिमि पुचलय् गनं थ्याकः वल जिं मस्यू। थन व छु याः वःगु, व ला झन छु सी, जिं ला स्यूगु खँ थुलि हे कि उखुन्हु बिलय् यनेबलय् व जिगु देय्पाय् दु, अले वं जितः खुब स्वये खने याः। जिं धया, झी नापलाःगु ला थ्व दक्वसिबय् न्हापां खः। खः, तर जिं ला छिकपिनि मांबौ म्हस्यू। अन थ्याःसा छि थन नं थ्याः। जि यःपिं वय्कःपिं जक मखु, जिं बिचाः मयासें न्यना। ए, मेपिं सु यः ले? छ, जि, छु खँ धयागु आमं? छ जितः यः धयागु का? जि छन्त यः। दुनेंनिसें भाःपां भाःपाय् मफय्कल। खँ न्यनाः जिगु ख्वाः हिं बुला थें जुल। जिं ब्वहलय् च्वंगु गाच्वः साला कया। व नमवासे सुम्क च्वनाच्वन। अज्याःगु खँ नं छकलं म्हुतुं धायेगु ला? म्हुतुं जक मखु, जिगु पहलं चिमिसं प्वाः छप्वाः छप्वालं धयाच्वंगु दु। खः, तर जिं ला मिखां मखंनि, अन्धातय्त सुनानं ह्यय्कः वइ मखु। वं नुगलंनिसें न्ववात। मिखां खं मखं या छु वास्ता? छं मिखाया जः मखःसा उकिं जितः छु मतलब? छंगु म्हथां हिसि मदु ला? छंगु पालि अप्सरा थें चिफिला मजू ला? छंगु पलाःपलाखय् स्वां महः ला? छंगु सँपुइ पाका थें चुलुसे मच्वं ला? छंगु छ्यंगु स्फटिक थें मच्वं ला? छंगु न्यता च्वका हिउँ सिन्हः थें मच्वं ला? अले छंगु ल्हाः फ्वः उफः स्वां थें मच्वं ला? वं जिगु न्हाय्पनय् ताये दुगु सः दीसिकं न्ह्यः हे थःगु बदन क्वचाय्कल। अय्सा वइ धापू कथं जिं दुब्यां ला पलाः पलाःपतिं स्वां ह्वः, च्वापु ज्वः जुइक तुइगु छ्यंगु, न्यताः खेँय् वः थें च्वं, अले ल्हाः ला जः थें यचु खनी। आनी, प्रिया आनी, मेपिं मिस्तय्गु लागि थःगु रूप अथे प्वंक बयान याइम्ह ला छम्ह ब्याहा यायेत वःम्ह मिजं जक खः। तर छम्ह मिखां मखंम्ह मिसाया लागि व छम्ह प्रेमी जक मखु, न्हाय्कं छपाः खः। जिं हानं धया, जि धात्थें अपाय्सकं बांलाः ला? जि ला धात्थें खं अजू यक्व हे तापाः नि। अय्सा जिं छु याये माल अले? झी ब्याहा याये माल? वइ खँ न्यनाः जिं इति इति न्हिलाः धया, धात्थें धयागु ला? खंम्ह व मखंम्ह या न्हिव चाइ ब्याहा। जिं ला छन्त थीत हे पचिपचि यायेमाः। अहं मज्यू, जिमि मांबौ ज्यूपिं हे खः, ब्याहा मयासें च्वनेमालं जि मग्याः, जि याकःचा हे म्वानाच्वने। व छगू हे शब्द नमवासें नं वं जितः जि बांलाः धकाः थुइकाबिल। व जिमि न्हाय्कं जितः छाय् थें मस्यू, गबलें गबलें भचा यःताः। पौ 3। प्रिया आनी, छन्त छगू जिं गज्याः गज्याः खँ कनेत्यनागु दु। जीवनय् झीत गज्याः गज्याः म्हाइपुसे च्वंगु मतिइ हे मलूगु पति खँ जुइ। जितः छु छु जुल धकाः कनेत्यनाबलय् जिगु जःमरुगु मिखां ख्वबि हायाच्वंगु दु। जिं थःगु न्हाय्कं धकाः धइम्ह म्हमस्यूम्ह मनू नाप खँल्हाबल्हा जुयाः तःन्हु लिपा मांया ल्हाः ज्वनाः क्यबय् चाःहिलाच्वनाबलय् वयात आकाझाकां ततःसलं सःता हल। मांयात नापलात हथाय् चायाच्वंगुलिं छेँज्या याय्म्हय्सिया सः भचा मेगु हे ताये दु थें च्वं। मसीकं नं दुःख तायाः जिं मांयाके न्यना, छु जुल मां? छुं मखु, सुं नापलात वल जुइका। झीगु अवस्था थज्याःगु कि समाजपाखे झी छुं दायित्व दु। अय्सा जिं वयात घय्पुनाः धया, जिं छन्त पने मखु, बैठक क्वथाय् वनाः यायेमाःगु या। वं जिगु कपालय् ख्वाउँसे च्वंगु मुछिं चुप्पा नल। अले ट्याप लायातःगु लँय् वया पलाः सः झन झन तापाना वंगु न्यनाच्वना। जिमि मां वँ जक वन, जिं अन निम्ह जःलाखःलात थःत याकःचा भाःपाः खँ ल्हानाच्वंगु सः ताः थें च्वन। छं सि हे स्यू आनी, देवं झीत छता पाः यानाबिल कि झी नुगः स्याइ धकाः वं मेगु छता तनाब्यूगु थें च्वं। तापाक तापाक मिखां मखंपिन्सं अन्डा तयेगु न्हाय्पं त्यलाः। अमि भुन भुन खँ ल्हानाच्वंगु खःसां जिं अमिसं धयाच्वंगु छगू छगू दतले ताः। अमि खँ ल्हाःगु थ्व खः, बिचरा गज्याःगु दुःख, हानं साउत वल। म्ह्याय्म्हय्सित धाःसा भचा हे शंका मदु, वं मिखां मखंगुया लवः कयाः मांबौं वयात सुखय् तयातःगु दु धकाः वं मस्यू। अज्याःगु नं खँ ल्हायेगु ला? खःगु खँ ल्हायेत छु, वं थ्यूथ्यूथाय् च्वसि अथवा मखमल ध्वः दु, पाःगु थुलि हे कि मखमल भ्वाथः जुइ धुंकल, च्वसिं पाल पाल मथी धुंकल। वं मस्यू कि छेँया दुःख वइ न्ह्यःने मब्वः। वं थ्व नं मस्यू कि वइ नापं नइपिं मांबौं भाजनय् छुनातःगु मरि बाहेक छुं नं नये मखं। अहो आनी, छं जिगु वेदना थुइके फु जुइ, अमिसं जितः सुखं तयातयेत सिनाः सनाच्वन। खिउँगु दथुइ अमिसं जितः जि याकःचित जक सुखय् म्वाकातल। अहो, गज्याःगु माया, गज्याःगु ममता। थज्याःगु गबलें न्हनामवनीगु ऋण सुनां पुले फइ? पौ 4। दुःखपूर्ण जूसां हिसि दुगु थ्व दुबिस्ता खँ जिं सिल धकाः सुयात मकनानि। जिं मसीक सुचुकातयेत संगु अमिगु गरिबी जिं सिल धकाः स्यूसा अमित सुख दइ मखु। जिं अझ नं जिमिगु छेँया अवस्था बाहां लानाच्वंगु दु धकाः विश्वास यानाच्वं थें क्यनाच्वना। तर जिमिगु छेँया अवस्था जितः धात्थें बांलाके मास्ति वः। दँ स्वब्व जिमि प्रेमी जिथाय् नापलाः वल। अले देवं जितः क्षमा यायेमाः, जिं वइ न्ह्यःने न्याकं कया। जिं धया, छंगु जिके उलि हे माया दनि ला? दनि, वं धाल। जितः छ यः, छाय्धाःसा छंगु रूप तसकं हे बांलाः। अले जिगु म्हथां अंगुर माया लहरा थें, अँ, जिगु कपालय् किसिया दँ थें पिचु, तर वइसिकं पालपाला थी। धात्थें ला? अले जि न्हिला। छाय् न्हिलागु? छगू बिचाः कि छ जिगु न्हाय्कं खः, छंगु शब्दय् जिं थःत खं। आहा, न्ह्याबलें अय् जुयाच्वंसा ज्यू। अय्सा छं जि नाप छंगु न्हाय्कं जुइत छंगु गुण व शील स्वभाव खनेदय्केत झी ब्याहा यायेगु वचन ब्यु। जिके भचा भचा ध्यबा दु, छन्त यक्व सिसिकक जुइ मखु। फक्वभनं जिं छन्त सुखं तयातयेगु स्वये। वइ थ्व खँ न्यनाः जिगु मतिइ जिमि मांबौ वल। जिं ब्याहा याःसा अमिगु कु भचासां याउँसे च्वनी। जिं धया, झी ब्याहा यानाः छु याये? छन्त लुधनी मखु, जिं छन्त खंके मफु, जिं छंगु रूपयात हाइ हाइ धाये मफु। छु याये? वं धाल, जिं छन्त छगू म्हधासे मज्यूगु खँ दु। धा रे। जितः देवं व ख्वाः थ्व ख्वाः मदय्क ज्यानातःगु दु। जिके ख्वाःया रूप मदु, जिगु पहलय् फुइँ मदु, ख्वपय् यायेगु चलन जुयावःगुलिं थौंकन्हय् न्हनावंगु लुचं जिगु ख्वाःयात चिचित्यानातःगु दु। उकिं मिखा मखंम्ह मिसायात ब्याहा यायेबलय् जि थःत कतलाः पाकः धकाः चिनी। जिं वइपाखे ल्हाः न्ह्यचिका। छं गुलि खय्क खँ ल्हाः जिं मस्यू, अय्सां जितः छ भिं मनू धकाः विश्वास दु। जि गय् खः अय्। गन तक जिं स्यू, छुकिसिनं छन्त जिं ल्वःमंके फइ मखु। जिगु चायाफिसलय् छंगु प्रेम न्ह्याबलें वाउँगु ख्यः जुयाच्वनी। जि भिं यायेत्यना ला कि मभिं जिं मस्यू आनी, तर जिं जि मांबौयात गालं थकायेत्यनागु खः। पचिपचि याना जूसां जिं खःगु खँ लुइके धुन। पौ 5। छम्ह पासां क्यनेमाःगु हर्ष व बीमाःगु बधाई नं जाःगु पौया लागि छन्त धन्यवाद। खः, ब्याहा यानागु 2 ला दत। जिं स्वयेबलय् जिति सुखीम्ह मिसा सुं हे मदु। जिं मनं म्हयेमाःगु छुं हे मन्त। भाःतं यय्काच्वंगु दु, मांबौं माया यानाच्वंगु दु। जितः मगाःगु छु दु? मिखां मखं धकाः नं जितः दुःख मतल, छाय्धाःसा वइ मिखां जितः नं ज्या ब्यू। ब्याहा जूखुन्हु जिमि न्हाय्कनय् जिगु वसः क्वथिक स्वत, वं यानाः जिं सिल कि जिगु गाबः साप मिलय् जू। जिं छुनातयागु स्वां थासय् लाः, भेनिसं दय्कूगु न्हाय्कनय् वबुया अप्वः छु ज्या बी? सन्ध्याकाःयात जिपिं निम्हं क्यबय् चाःह्यू वने। अले वं जितः नतुकाः स्वां, मि न्यंकाः झंगः, सवाः काय्काः सियागु प्रशंसा याकी। गबलें गबलें जिपिं प्याखं नं स्वः वना। अन वं थःगु बुद्धिं जिगु मिखां मखंगु वस्तु खंकाबी। वइ रूप मदयां छु जुल, जिं आः बांलाः बांमलाः मसी धुंकल। जि ला सुपिं, सुनां यय्कू धइगु जक स्यू। का, ब्यला ब्यु आः नि, जिगु सुखय् सुखी जु। पौ 6। जि मां जुल, म्ह्याय्‌या मां। वयात जिं मखं, अमिसं वयात नयेथें नयेथें च्वं धाः। व लाखय् दुरुस्त जिथें च्वं हं, तर जिं वइ रूप वर्णन याये मफु। अहो, मांया मतिना धइगु गय् च्वंक बल्लाः। व जक सर्गः, स्वांयागु रूप, थः भाःत, थः मांबौ, थःत यय्काच्वंपिनिगु रूप स्वये मखंसां सह यानाच्वनागु खः। तर थःम्हस्यां बुइकूम्ह मचा खंके मफु धइगु खँ जिं थथे हे का धकाः सह यानाच्वने मफुत। हरे, जिगु मिखा पिकातःगु हाकुगु ल्हाः छकः जक चीका वंसा, वयात पलपस तल हे छपलि जक स्वये दःसा जि सुखी जुइ फु, ल्यंगु जीवन छ्यं धस्वाकाः फुके फु। जिमि भाःतं थुगुसी न्हाय्कं ज्या याये मफुत। जिमि म्ह्याय्‌सं कुलिकुलि चिं, मिखा चंचं धाः, म्हतिसे न्ह्याबलें मुस्काः धकाः धाइ। तर जि लुमधं, खँ न्यनाः छु याये? जिपाखे ल्हाः ब्वय्‌कीबलय् जिं वयात खंके मफु। पौ 7। जिमि भाःत ला दिं हे खनी, वं छु यानाच्वनी स्यू ला? वं थौंनिसें जिं चाहे मचाय्‌क जिगु वासः यानातःगु जुयाच्वन खनी। वइ जितः मिखां खंका बी मास्ति वः, अले डाक्टर खः, व थः हे। वं जिगु लागि थःत मयः धकाः तयातःगु ज्या हानं याये धुन। म्हिगः वं जितः धाल, जिं छु आश यानाच्वना छं स्यू ला? जुइगु ज्या खः ला? खः, छन्त छंगु बांलाइ धकाः त्वःचिना तय्‌कातयागु लोसन ला धात्थें अपरेसन यायेगु लागि छगू ग्वसाः खः। छु अपरेसन? मोतिबिन्दुया अपरेसन। छंगु ल्हाः मकाइ ला? अहँ, जिगु ल्हाः फितिक हे सनी मखु, छाय्‌धाःसा जिगु नुगलय् प्रेम दु। ओहो, छ ला मनू मखु, द्यः। आहा, हानं छकः चुप्पा न, खिउँगु थ्व छुं छेनय् सवाः काये ब्यु। अय् धइगु गय्? खँ थ्व कि द्यवं ग्वाहालि याःसा छं हानं मिखां खनी। अले, अले छं जितः गय् खः अय् खनी, चिजिम्ह, चिधंम्ह, बांमलाःम्ह। वइ खँ न्यनाः जिगु मनय् छगू छुं च्याः थें च्वन। मत थें च्यानाच्वंगु जिगु कल्पना खः। जिं दँ दँ धया, जिगु प्रेमय् छन्त विश्वास मदुसा, छंगु रूप न्ह्याथें ज्याःगु जूसां जिं यय्‌काच्वनी धइगु विश्वास मदुसा, जितः जिगु शून्यताय् गबलें सुथ मजुइगु चाय् त्वःताति। वं लिसः छुं मब्यू, ल्हाः जक क्वातिक्क ज्वन। जितः मामं धाल, अपरेसन दछि ति लिपा जुइ फु। जिमि भाःतया विषयय् जिं न्यनाः सीकागु खँत लुमंकाः स्वया। मामं वयात छ्याकः धाःगु दु, बँबँ सँ सालु धाःगु दु। जिमिथाय् ज्या याइपिनिगु धापू कथं नं व लाखे बुरा। छ्याकः जुइगु धइगु छगू दुर्घटना खः, सँ हाया वनीगु न्ह्यपु आपाः दुगु चिं खः। तर बुरा जुइगु धइगु ला नाकं हिसि मदु। अले हानं प्रकृतिया नियम कथं व ज्या सिबय् न्हापां सिना वंसा जिं वयात आपाः प्रेम याये खनी मखु। धात्थें हानि झीसं नापं ब्वनागु बाखंत छकः छन्त लुमंनिसा छं धाइ कि जि नं अज्याःगु बाखंय् छम्ह पात्र थें च्वनाच्वनागु दु। पाःगु थुलि हे कि जिके रूप हीकेगु मन्त्र मदु। आः जिगु लागि छकः द्यःया नां का, छाय्‌धाःसा द्यवं ग्वाहालि याःसा जिं छंगु पौ ब्वने फइ मखु धकाः सुनां धाये फु? पौ 8। जिगु थ्व पौ प्रिय पासा, छसिकथं ब्वं, क्वय् छु च्वयातल धकाः तिंन्हुयाः स्वये मते। जिगु पीर, जिगु मतिइ खँ ल्वाकः बुकः ज्याःगु, अले जिगु आनन्दयात छसिकथं इनाः का। अपरेसन बाःछि न्ह्यः जुल, थरथर खाःगु ल्हाः छपा जिगु मिखाय् तये हल। जि निक्वः विशब्दं हाला, अले जिं न्हि, जः, रंग, निभाः फुक्कं खं थें च्वन। तर उघ्रिमय् हे जिगु चुइँचुइँ पूगु कपालय् कापः बलाः हिने हल। जिगु ल्वय् लाल, आः भतिचा धैर्य या, भतिचा साहस मानि। वं जितः जीवनया चाकु सवाः लिफिका हयाबिल। तर थ्व खँ नं जिं धाये माः ला, जिं छगू मज्यूगु ज्या याना, जिं डाक्टरया खँ छकः मन्यना, तर वं अय् धकाः सी मखु, हानं मज्यूगु ज्या यानागु खःसां उकिं छुं मभिं मजू। अमिसं जिथाय् जिमि म्ह्याय्‌यात ब्वना हल। निसेंतं मचायात मुलय् तयातःगु खः, मचां नायु सलं मां धाल। जिं थःत पने मफुत, जिं कापः बाला फ्यानाः स्वया, जि हाला, जि मचा ओहो गय् च्वंक बांलाः, जिं खन। निसेंतं हानं काचाकाचां कापः बाला चिकाबिल, तर जि खिउँथाय् याकःचा मजुइ धुंकल। व मचाया ख्वाः मतिइ लुयाः उखुन्हुनिसें जिगु चाय् जः बियाच्वन। म्हिगः जिमि मामं वसः पुंका वल। जिमिसं ताउबिक छाय्‌पाः च्वना। जिगु लं रेशमीगु, उकी लेसयागु गःतां तयातःगु दु। जितः मेरी स्टुअर्ट थें च्वंक सँ छ्यंकाबिल। छाय्‌पाय्‌गु ज्या फुक्क क्वचाय्‌काः जिमि मामं धाल, कापः फ्यँ। वं धाःथें जिं याना, अले क्वथाय् तुयु जः आपाः मसां जिगु मतिइ उलि बांलाःगु गबलें मखने थें च्वन। जिं जिमि मां, बौ व मचायात घय्‌पुया। जिमि बबुं धाल, छं सकतां खन, थःत जक मखंनि। जिं न्यना, अले व ग्व? मामं धाल, व सुलाच्वन। अले जितः वइगु बांमलाःगु ख्वाः, सालुगु सँ, छ्याकः खुगू फुक्क लुमना वल। जिं धया, वइत सःताहति, जिगु लागि व द्यःसिकं नं बांलाः। मामं धाल, छिमि भाःत वयाच्वन, वयां न्ह्यः छं थःगु प्रशंसा या, न्हाय्कं छकः स्व। जिमि मामं धाःथें याना, तर जि बांमलाःसा, जिगु गरिबी थें जि बांमलाः धइगु खँ नं सुचुकातःगु जूसा, अमिसं जितः न्हाय्कं न्ह्यःने यंकल, जि बांलाः खनी। म्ह थां गंसि, लाउ नं बांलाः, मिखा भचा भ्वय्कं थातं मच्वं। अय्सां जिं थःत बांलाक स्वये मफु, छाय्धाःसा न्हाय्कं दिपाः मदय्क खानाच्वन। अले उकी खने दुम्ह जि लय्तां प्याखं ह्वयाच्वंम्ह थें च्वं। न्हाय्कं गय् खाः धकाः जिं न्हाय्कं लिउने स्वया। छम्ह ल्याय्म्ह च्वंम्ह मनू अनं पिहां वल। मिखा वया हाकुसे च्वं, धिकः नं गाः। कोटय् लेजेन्ड अनर तकमाया चिं तयातःगु दु। म्हमस्यूम्ह मिजं न्ह्यःने गय् मछाः मछुसे सनाच्वन धकाः जिगु ख्वाः ल्याहां वल। मामं धाल, स्व, छ गय् च्वंक बांलाः, तुयुगु गुलाः स्वां थें। मां, जि हाल। मामं चुलिया चुथ्यंक जिगु लँचु थ्वकयाः धाल, गय् च्वंक तुयु खला छंगु ल्हाः। छि मां, जिं धया, म्हमस्यूम्ह मनूया न्ह्यःने अथे सनाच्वनीगु ला? म्हमस्यूम्ह, व ला न्हाय्कं का। न्हाय्कं धयागु खः ला, न्हाय्कं लिउने च्वंम्ह मखं ला? हे लाते, ए मछिले माः ला, व ला छिमि भाःतया ला खः नि। एडमन्ड धकाः हालाः जि छपलाः न्यचिल। अले हानं जि लिचिल, गय् च्वंक बांलाःगु। जि गय् च्वंक भाग्यमानी, मिखां मखंबलय् जिं विश्वास यानाः प्रेम यानागु खः। आः जिगु नुगः भरभर मिंगु छगू न्हूगु प्रेमं खः। थ्व मनूया उदारता, थ्व मनू गुम्हेस्यां जि मिखां मखंगुलिं कुमचाय्म्ह धकाः थःत बांमलाः धकाः फुक्कसितं धाय्कातल। एडमन्डं जिगु न्ह्यःने पुलिं चुल। मामं मिखां ख्वबि हुं जितः वइ ल्हातय् लःल्हानाबिल। बाखं क्वचाल।